असां पंहिंजे ॿिए मोज़िज़ महिमान खे सॾींदासीं। दादू जा डिप्टी कमिश्नर आहिनि, बज़ाहिर त डिप्टी कमिश्नर आहिनि, पर हू पंहिंजी ज़ात में तमामु वॾा ॾाहा, वॾा अदीब, वॾा दानिश्वर आहिनि। हीउ जेको अॼु मेड़ो मचाल ॾिसो था तव्हां, इहे बि उन जूं काविशूं आहिनि। ऐं पहिरीं असांजी जेका पहिरीं गॾिजाणी थी उन ॾींहं खां वठी डिप्टी कमिश्नर साहिबु असां सां गॾु फ़ोन ते हर शइ में असीं उन जा बेहद थोराइता आहियूं। ऐं उस्ताद बुखारी जे हिन ख़ूबसूरत सिटुनि सां साईं खे स्टेज ते दावत ॾींदुसि। उस्ताद बुखारी चवे थो, चवनि था त तूं शेर जो शाह आहीं, चवनि था त तूं शेर जो शाह आहीं, घणनि जी नज़र में शहनशाह आहीं, शहनशाह ऐं शाह का चीज़ न आहिनि, ओ सैयद तूं सिंधड़ीअ जो वेसाह आहीं। अवां जी भरपूर ताड़ियुनि में डिप्टी कमिश्नर दादू जनाब मुख्तार अली अबड़ो साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जे मां बि ॿियनि वांगुरु अखियूं बूटे छॾियां त राति जे तारनि खे तड़पाईंदो केरु, जे मां बि ॿियनि वांगुरु अखियूं बूटे छॾियां त राति जे तारनि खे तड़पाईंदो केरु, जे मां बि मदहोश थी लेटी पवां त प्रेह जा पैगाम पुॼाईंदो केरु। ही मौक़ियो मुंहिंजे ख़्याल में मुंहिंजे ॻाल्हाइण जो कोन्हे को, सिर्फ़ु आउं थोरा मञींदुसि सॼे दादू ज़िले जे नौजवाननि, बुज़ुर्गनि, न्याणियुनि, सहाफ़ियुनि, कलमकारनि ऐं उन सां गॾु उस्ताद बुखारी जे ख़ानदान डॉक्टर अल्ताफ़ हुसैन, साईं ताबिश बुखारी, सजाद यूसुफ, प्रेस क्लब जो सदर साईं साबिर भंड साहब, गौस जतियाल साहब, साईं शेख साहब, KTN जो निज़ामुद्दीन शेख साहब, पुट थोड़ो ऐं उन सां गॾु आऊं थोरा अदा कंदुसि सकाफ़त ऐं सियाहत कल्चर जे मिनिस्टर ज़ुल्फ़कार शाह साहब जन, जेके दादू में मुंहिंजी दरख़्वास्त ते 2 चक्कर अची चुका ऐं अॼोके प्रोग्राम में इंतिहाई मसरूफ़ हुअण जे बावजूदु उहे आया। उन सां गॾु आऊं थोराइतो आहियां कराची यूनिवर्सिटी जे प्रोफेसर डॉक्टर शेर मेहराणी साहब, मैडम साबिया सांगी, मैडम बीबी फातिमा अबड़ो ऐं असां मुंहिंजो बैचमेंट इंतिहाई सुलझियल माण्हू शौकत उजण साहब जो, सिंध जे इंतिहाई झूने जाखोड़ी उस्ताद शाइर अदीब ताज जोए साहब जो, दादू ज़िले सां तालुक़ु रखंदड़ हमसफ़र गाड़ी साहब जो ऐं उन सां गॾु आऊं थोराइतो आहियां सिंध जे इंतिहाई जाखोड़ी किरदार अॼु महफ़िल जे मोर साईं मदद अली सिंधी साहब जन, जिन मुंहिंजी गुज़ारिश ते अॼोके प्रोग्राम में आया ऐं उन सां गॾु मैडम महताब अकबर राशिदी साहबा, जेके अॼु प्रोग्राम में अचणियूं हुयूं पर उनजी ऑपरेशन थी, उन पंहिंजा पैगाम मुहबत जा डॉक्टर साहब जे लाइ ऐं उस्ताद बुखारी जे लाइ मोकिलिया हुआ, उन्हनि जो बि आउं थोराइतो आहियां। उन सां गॾु मुंहिंजी टीम जेका असिस्टेंट कमिश्नर हुआ, उन्हनि सॼो ॾींहुं काफ़ी हफ़्तनि खां जेको आहे सो प्रोग्राम कंदा रहिया। असिस्टेंट कमिश्नर उन मंझि दादू जो असिस्टेंट कमिश्नर जोही जो, केन शाह जो ऐं मेहर जो ऐं उन सां गॾु मुख़्तियार कार वग़ैरह, उन्हनि जो बि थोराइतो आहियां। एजुकेशन डिपार्टमेंट जे मोहम्मद मूसा खोखर साहब ऐं ॿियनि जो ऐं स्कूल जे उस्तादनि जो, TOs जो, जिन स्कूलनि में प्रोग्राम कराया। आउं सम्झां थो त मुंहिंजो सभिनी दोस्तनि जे दिलि जे गहराइनि सां मां थोराइतो आहियां ऐं सभ खां वधीक आउं थोराइतो आहियां साईं अली दोस्त आजिज़ साहब जो, जॾहिं स्टेज ते महिमान आया त मूंखे थोरो ॾुख पिए थियो त असांजा दोस्त जेके परे परे खां कही आया हुआ, स्टेज ते घटि में घटि उन्हनि खे मान ॾेई विहारणु खपे हा। ऐं मूं ॾाढी दिलि वरी ॾिठी, साईं अली दोस्त आजिज़ साहब इंतिहाई सीनियर माण्हू आहे, उहे पंहिंजी सीट ख़ाली करे जेको आहे सो हिते दोस्तनि खे विहारियो, उन जे लाइ त ताड़ियूं ऐं उन्हनि जे लाइ एतिराम में हिकिड़े क़िस्म जो उन्हनि जो आउं शुक्रियो अदा कयां थो। आउं हिन प्रोग्राम जो मेज़बान आहियां। लेक्चरबाज़ी ऐं ॿियूं सभु ॻाल्हियूं ॿियूं घणियूं आहिनि, उहे पाण लिखंदा वरितंदासीं।
मूं कोशिशि कई त उस्ताद बुखारी जीअं त सिंध जो मुफ़क्किर शाइर हुयो ऐं मूं इहा दोस्तनि मूं ते फेसबुक ते थी सघे कुझु तनक़ीद बि कई त मूं मोकल जो चयो हुयो, पर जॾहिं बाद में ख़बर पई त असांखे कंहिंजी टंग थी भॼे, को एक्सीडेंट थो थिए, को एतिजाज थो थिए, को सियासी माण्हू थो अचे, फलाणे जी मोकल, हिन जी मोकल, हुन जी मोकल, नतीजे में असांजे ॿारनि जी तालीम जेको आहे सो डिस्टर्ब थी थिए। ऐं उस्ताद बुखारी जे हवाले खां आउं नोटिफिकेशन कढी पिए सघियुसि मोकल जो, पर मूं मोकल जो नोटिफिकेशन कोन कढियो। मूं चयो त इहे स्कूलनि जे अंदरि ॿारनि खे सभु को मोकल वठी घर सुम्ही पवे हा, पर ॿारनि में उस्ताद जे पैगाम खे पहुचाइण जे लाइ मूं तक़रीरी मुक़ाबला कराया, ॻाइण जा मुक़ाबला कराया। हर प्रोग्राम में मुंहिंजा असिस्टेंट कमिश्नर विया, आऊं वियुसि, ऐं उनखां पोइ मूं जेको टैलेंट ॾिठो कल्ह स्कूल में ऐं ॿारनि जेके तक़रीरी मुक़ाबला कया, त मुंहिंजी दिली ख़्वाहिश पूरी थी त उस्ताद बुखारी जी हिकु जनम खां हिकु नौजवान नसल खां ॿिए नौजवान नसल ताईं जेको असां उस्ताद जो पैगाम ट्रांसफ़र करण जी कोशिशि करे रहिया हुआसीं, उहो पैगाम जेको आहे सो मूं पूरो कयो ऐं अवां सभिनी दोस्तनि जी जेको आहे सो हिन सहकार सां गॾु। फ़नकारनि जी बि साईं ग़ुलाम शबीर संजराणी साहिबु वेठो आहे ऐं मुंहिंजो दोस्त कासिमानी साहिबु आहे, इन्हनि जी ऐं ॿिया जेके फ़नकार वेठा आहिनि जिन उस्ताद बुखारी जे लाइ महिनत कई, जिदोजहद कई, इन्हनि सभिनी जे लाइ भरपूर ताड़ियूं। बाक़ी इंशाअल्लाह ताला ॿिया जेकॾहिं के नाला रहिजी बि विया आहिनि त उन्हनि खां मुआज़रत थो कयां। सो अवां सभिनी दोस्तनि जूं महिरबानियूं। थैंक यू वेरी मच।